ଏ ଆଇସ୍ ନୁହଁ ହେଉଛି ଜଗା ଏ ବ୍ରତର ଆମେ କାହିଁକି ମତେ ଭଳିଆ ଜୀବନକୁ ବର୍ବାଦ କରିଦେଇଛୁ ସତ କହ ତୁ ଆଇସ୍ ନା ଜଗା ମୁଁ ଆୟୁଷ ମୁଁ ଜଗା ଜଗାଇ ସଭିଙ୍କୁ ଭଲ ପାଇନି ଆୟୁଷ ଏହି ପ୍ରତୀକ୍ଷାକୁ ଭଲ ପାଇନି ମୋର ଗୋଟିଏ ମାତ୍ର ଲକ୍ଷ୍ୟ ତମ ଦି ଭଉଣୀଙ୍କ ସବୁକୁ କାନ୍ଧରେ ନେଇ ମୁଁ ବସାଇକି ଯିବି खबरदार कही दउची मो सामने मो पुआ ऊपर को जिया हाथ उठेइबो ता हाथ को मोड़ी भांगी देबी काहे को पुआ बोली कहछो एटा गोटे बेईमान चुप बिल्कुल चुप बेईमान मो पुआ नुह बेईमान तो बप्पा नाम घरम कृत अज्ञात बप्पा आमारी सब कुकुर तमाटी टंको बप्पा सामान्य बड़े के